नेपाल भाषा साहित्य ख्यलय् सक्रियम्ह मध्यपुर थिमिया च्वमि कृष्णभक्त बोधीया छपु चिबाखं ज्वना वया। वर्तमान साहित्य ख्यलय् सक्रियम्ह वय्कःया नेपाल भाषाय् हाइकुया जात, मक्वाःगु भुतू, मिचलः दुने, अजिस्वां नापं तःगु मछि नेपाल भाषाय् सफू पिहां वये धुंकूगु दु। थौं वय्कःया चिबाखं मध्ये नियत नांगु चिबाखं छपु न्ह्यब्वये त्यना। 10 दँ न्ह्यः पिहां वःगु थ्व चिबाखंया घटना थौंया अवस्थाय् नं उलि हे सान्दर्भिक खनेदनि। बाखं थथे न्ह्याइ, नियत। लोकतन्त्र नीस्वने धुंकाः नं देशय् भ्रष्टाचार, तस्कर, हत्या, लुट, हाकुबन्जा, महंगी न्हियान्हिथं थाहां वनाः सत्ता क्वदइगु ज्या यःसिं थनाः क्वथइगु जात्रा थें जुल। हानं सत्ता गठबन्धन यानाः भ्रष्टाचार न्हंकेगु न्हूगु नारा ज्वनाः नीस्वन। छगू तःधंगु पार्टीया च्वय् हे इमानदार नेतायात भ्रष्टाचार न्हंकेगु ज्या स्वयेगु जिम्मेवारी बियाः मन्त्री यानाबिल। मन्त्रालयय् वन, सुनानं वयात स्वापू तः मवः। कर्मचारीत नं इमानदारीं लिमलाः थें च्वंक ज्या सनाच्वन। मन्त्रालयय् नं उलि ज्या मदु, थःगु ज्या व हे ल्हाःचिं तयेगु जक जुल। सकलें व हे मन्त्री खनाः ग्याःगु जुइ धकाः च्वन। थुखे भ्रष्टाचार झन जक अप्वः जुजुं वंगु बुखँ छापाय् पिहां वया तुं च्वन। मन्त्री भाजुं भ्रष्टाचार मखन, भ्रष्टाचारत नं मखन, ज्या जुया तुं च्वन, गथे हालेगु? मन्त्री कायल जुल, सतकय् विरोधया सः न्यन, आन्दोलन जुल, क्याबिनेटया बैठकय् मन्त्रीजुया गाक्क आलोचना जुल, सकसियां सकसियां विरोध वल, ठोस निर्णय यायेगु बचं बिल। आः गंगु कथं हाला हल, भ्रष्टाचारीतय्त कडा कारवाही यायेगु जुइ, छापा हे मारे यायेमाली धकाः सूचं जारी यात, न्ववाना हल, रेडियो टिभी च्यानलपतिं सूचं वल। आः मन्त्री भाजु थासय् चच्छिया दुने देय् ततःधंपिं ग्वाः ग्वाः मनूत नापलाः वल। मन्त्रीजुया द्यने हे म्वाःल, न्हिला ख्वाः वल। थौं पत्रकार सम्मेलन यानाः न्ववानादिल। भ्रष्टाचारया खँ म्वाःमदुगु हल्ला खः, प्रतिक्रियावादीतय्गु हल्ला खः, सत्ताय् दुमथ्याःपिनिगु हल्ला खः। भ्रष्टाचार गन दु? मालत पलत ग्वाहालि यानादिसँ, झासँ, आः नं लाःनि, सत्ताय् दुमथ्याःगु पार्टीत हानं सत्ताय् थाय् खालि दनि। बाखं क्वचाल, थुलि हे जुल।